आहिनि अगम अपार राह राम मिलण जूं। तन सभिनी में हिकिड़ी साध संगत निर्वार। सामी मिल तंहिंसां करे प्रेम प्यार। त दोस्त जो दीदार ॾिसी भेद भरमरी। दर दर कीम ॿुधाए दर दर कीम ॿुधाए सामी सिक पिरीअ जी। मिली साध संगत सां वाई सभु विञाए। पाए ज्ञात गुरूअ जी अंतर मुख मन लाइ। त लवलम मंझि लखा मूरत महबूबन जी। उहा पोथी पढ़ जंहिंसां लही अलख खे। उहा पोथी पढ़ जंहिंसां लही अलख खे। मिली साध संगत सां चैन चौकी चढ़। अवद्या मंझि न अड़ समझुरी सामी चए। कूड़ा घड़ मघाट कूड़ा घड़ मघाट मूरख मन जे भाव तूं। मिली साध संगत सां पठ वेसा हूं वाट। त खोले बजर कपाट कामिल ॾिनई कल सां। सामी ॼाणज छल सामी ॼाणज छल काया माया कुल खे। जीअं सुख सुपने जो जीअं सुख सुपने जो मिर्ग तृष्णा जो जल। जागी कढे जीअ मां गुरगम काम कलल। करे जन्म सफल मिली साध संगत सां। केतरी गणिया महिमा साध संगत जी। केतरी गणिया महिमा साध संगत जी। सिद्ध साधिक जोगी जति गावन सस खणिया। जनक सनक सुखदेव दत्त सामी दास बणिया। जन खे वाक वणिया से सभई सुधरिया। भुले थियड़ा ॾींहं भुले थियड़ा ॾींहं आदि घर अपार खऊं। पवे शुद्ध स्वरूप जी कृपा बिना कीअं। धरती हरी न थिए बिना पाणी मींहं। साध संगत जे नींहं सामी कारज सिद्ध कया। भागन ॾिनो भर तॾहिं जागी समझ अंदर में। भागन ॾिनो भर तॾहिं जागी समझ अंदर में। कयो साध संगत जो अदब सां आदर। तंहिं प्यारे राम रस खोले दसों दर। मेटे ॾुख ॾमर सामी मिलियो स्वरूप सां। कोह करी अभ्यास थो मूरख माया मोह जो। कोह करी अभ्यास थो मूरख माया मोह जो। सामी सभई कया जंहिं ऋण में रोले नास। मिली साध संगत सां करबारी मंझि निवास। त चेतन चिद आकाश ॾिसी पंहिंजे घर में। छॾ वॾाई वाव काया माया कुल जो। छॾ वॾाई वाव काया माया कुल जो। सामी थींदई को न को हर बिना हमराह। मिली साध संगत सां साझर कर संभाल। अहिड़ो दिलबर दाव मोटी ईंदई कीन की। हीरो जनम न हार हीरो जनम न हार मूरख मन जे भाव तूं। मिली साध संगत सां अवद्या भरम निवार। पंहिंजो पाण संभार त सुखी थिए सामी चए। सौदा सभई करे ॾिठम राम रीअ। कंहिं खटियो कीन की खीप खुटी पेई। सामी साध संगत सां मिलिस मन ॾेई। सत शुद्ध पेई वेई खोट खुआरी निकिरी। तके बीठस तड़ कंहिं पार लॻायो कीन की। तके बीठस तड़ कंहिं पार लॻायो कीन की। बीख गिरस्ती लोक सभ सामी सूर सुघड़। थकी साध संगत जी लिव सां वद्यम लड़। सजी अवद्या अड़ मिटी वई मन मां। टेई लोक रुली शांत न आई जीअ खे।
टेई लोक रुली सांत न आई जियो खे मिली साध संगत सां अवध्या ॻंढ खुली वई भास भुली सामी चए संसार जी। कंहिं विरले वॼायो नगारो निर्बाण जो जंहिंते साध संगत जो सामी थियो सायो उलटी घर आयो चाह विञाए चित जी। सदन सोदाई तंहिंखे जियो जहान जा सदन सोदाई तंहिंखे जियो जहान जा जंहिं सत साध संगत जी रज मस्तक लाई चढ़ियो अनभय अक्षते विञाए वाई सामी सदाई सन्मुख ॾिसे सुपरी। चवन लोक चरियो आऊं सियाणो सनरो चवन लोक चरियो आऊं सियाणो सनरो मिली साध संगत सां कारज सभ सरियो ॿियो जोत अगम जो ॿियाई बिना बरियो सामी ॾिसी ठरियो पंहिंजे अखियुनि पाण खे। जन खे प्रेम प्यास अची अज़गे बि लॻी जन खे प्रेम प्यास अची अज़गे बि लॻी से सामी सदाई रहन माया मंझ उदास मिली साध संगत सां थिया दासन जा दास कटे अवध्या फास सभु घटि ॾिसनि सुपरी। जिन खे लॻी लोड़ सामी सुपेरीअ जी से मिली साध संगत सां आशिक ओर न ओर प्रीत वधाए पंहिंजी माणन दर्शन दौर जीअं नचन मोर ॿुधी गर्ज गगन जी। जंहिं पलियो पाण मिली साध संगत सां सो सामी रखे की न की वेर भाव कसाण सब जो घुरे कल्याण प्रीतम जाने पंहिंजो।